श्याम। ओए। सुंदर हमर धरती माता के तो पूजा पाठ करना। सही बात हे भैया। एक काम करते हैं। कैसे? कब तक जाने मन दूनों भाई ना। हाँ। एक आध झन संगवारी बलाना गा। संगवारी बला लगे। ओ ओनवहिन ला बलाओ का? हाँ, ओला बला। चले आबे ओनवहिन वो। दरस करिला। वहाँ ते देख, वहाँ ते। चल ना जाबो गा भैया। पूजा करिला, चल ना जाबो रे गा। दरस करिला, चल ना जाबो, चल ना जाबो भैया। पूजा करिला, चल ना जाबो, चल ना जाबो गा। दरस करिला, चल ना जाबो। दरस करेला चल ना जाबो, चल ना जाबो भैया। पूजा करेला चल ना जाबो, चल ना जाबो भैया। पूजा करेला चल ना जाबो। दरस करेला चल ना जाबो, चल ना जाबो भैया। पूजा करेला चल ना जाबो, चल ना जाबो गा। दरस करेला चल ना जाबो। दरस करेला चल ना जाबो, चल ना जाबो भैया। पूजा करेला चल ना जाबो, चल ना जाबो भैया। पूजा करेला चल ना जाबो। फू, फू, फू। बोला, एक बात बता, कहाँ कूद आई रे? पापा पारे थी। मार, बोली, कहाँ पड़ती नहीं? मैं नहीं जाऊँ दादा, मोला चबा दी दादा। ए ना। ओए। बोला, एक बात बता। आय? ये तो मोर सन आ रे तो उधर काय करके रहो मेरे? उधर नहीं। हाँ? उधर झपा के रहो भैया। ए? झपा के रहो भैया। भाई घनश्याम। ओए। मस्त, कतरा सुंदर भगवान के भजन कोन गात हे जी। हाँ। ओकर आवाज ला जब से सुनेंव ना, हाँ। मोर कान ह ओकरेच आवाज ला सुने के मन करत हे। ऐसे का? एक काम करथे का भाई? कैसे? ओला पूछ के अथेस कथो जी। ओला पूछ के हो? हाँ जी। तेल चाकू ल दे, मैं अभी पूछत हूँ। ए! वैसने वाला पूछे नहीं कहत मैं। कैसे वाला पूछना है? ओला पूछना है, पूछना है। पूछना है? हाँ। कैसे पूछना है? अबे, वो मस्त अपन जो भाषा है ना मीठ, हाँ। वो मीठ भाषा निकालना, कोयल कस। कोयल कस? कोयल कस निकालना है जी। हाँ, हाँ। अउ जाबे वो काय कबे जानथस? काय कहना है? प्यार से कबे, हाँ। कस वो बाई कबे। का हे डौका? हाँ। मैं तो डौका हूँ रे। मैं तोर भाई हूँ। वाह। तोला भाई केहेंव जी। अच्छा, भाई कहना है। बाई ओला कहना है। बाई ओला कहना है। हाँ। कैसे पूछना है? कस वो बाई। कस वो बाई। काकर घर के बहू अस? काकर घर के सेटिंग अस? हाँ। सेटिंग नहीं कहना है। सेटिंग नहीं कहना है। बहू, बहू कहना। बहू, बहू, बहू। हाँ। कहाँ जात हस? कि लोटा ल धर के बहिर जात हस। हाँ। लोटा धरे मतलब उंचत जात हे। मैं कहत हँव लोटा धर के जात हे तक। वाह। ओला पूछ के आना है। पूछ के आना है। वो मोर भाई हाथ के बस कमाल है। अतकीच पूछना है। अतकीच पूछना है ना? अतकीच पूछना है। ये कर खड़े रह भैया, मैं तुरंत आत हूँ, ठीक है? ले। बाबा रे, दाद रे, एला मेला म कोन ढिल्ला छोड़ दे हे रे? का बना हे रे बनैया तरी लेके ऊपर तक। माँ कसम, एक घाव ये टूरी मोर गियर में आ जाए ना, कसम पैदा करने वाले की धुर्रा चढ़ा दूंगा। आहा, कैसे टच करूं मेरी जान। जब भी मैं कोई लड़की देखूं, मेरा दिल दीवाना हो। ओले, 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 गाँव तराना यारो, झूम झूम के होले, होले, ओले, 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 ओले। मस्ती लुभा दी जिंदगानिया, खुद को लुटा दी मस्तानिया। तेरा भी दिल बोले रुक रुक के होले, होले, ओले, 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 ओले। ये क्या बोले, बोले रे? ओले, ओले, वो तो कहीं नहीं बोले। वाह। बोला, एक बात बता, हाँ? कोनो ल पूछे ल जात हस अउ पाछू डहर जाबे अउ ओले, ओले कबे थोरे बताही। कथी जाने? आगू डहर जाके पूछना हे मोर भाई। आगू डहर जाके? हाँ। ते ही कर हे रा भैया, मैं तुरंत पूछ के आत हूँ। ए बाई, काकर घर के बहू आस, अउ कहाँ जात हस? बस अतकी चल। अरे यार, कोन मारिस नहीं? हरामजादा, मोला मारबे तेहा, हैं? तेहा अच्छा। नाम पूछे के रहे त मोला बड़ कुदाइस हे। ए, अंते तंते के होबे, तेकर सेती कुदाइस हे। अइसे का? का कइसे? ले ते जा भाई, मोर से नइ जाय। अरे, हैं? छोटे भाई के रहत ले बड़े भाई नइ जाय। मुहीच ला जाने। का कइसे? अइसे का? ए भाई। ए, मोला कहेस का भैया? तोर मुंह म आगी लागे। ए दाई, मोर मुंह म काबर आगी लागे दाई? ओ लिस्ट म भैया वैया नहीं है। कहना ते बटवा लगा। ए! तोला कोन मारिस कथों वो? ये दाई। ये बबा। ये दाई। मैं तुमन दूनों झन ला देखथों गा। त कोन ला सेटिंग करहूं कथस वो? चुप! मैं उसने नहीं कहाथों दाई। कइसे? मैं तुमन दूनों झन ला देखत हंव भैया। हाँ। कसम से कतना सुंदर राम अउ लक्ष्मण कस जोड़ी ह दिखत भैया, गौर किन गा। त कइसे होगे वो? कइसे होगे? हाँ? फेर एक ठन चीज के कमी होगे दाई। काय हे वो? बताओं गा? हाँ? टूरा तोर कुछु नइ हे रे, टूरा तोर कुछु नइ हे, टूरा तोर कुछु नइ हे रे, टूरा तोर कुछु नइ हे, टूरा तोर कुछु नइ हे रे, टूरा तोर कुछु नइ हे। का होगे रे? वो दल करा के दे भैया। कइसे? टूरा तोर कुछु नहीं। ए, घनश्याम। ओए। कस रे? मैं नइ जांव दादा, ओकर तीर में। ए, घनश्याम। ओए। भैया तो। हैं? कस जी? हैं? वो कइसे उटपुटांग बात करथे जी? ए भाई। का होगे गा? ते काय कथस वो? ये दे, मैं कहाथों तोला, ते नहीं समझत हस का? हाँ, हाँ। अतका सुंदर राम लक्ष्मण कस दिखत हो दाई। पर ये एक ठन चीज के कमी होगे। वो। तुंहर मन के तो मेछा नहीं हे गा। तोपो, तोपो। कस के तोपो। ए आनंद भैया। काय घनश्याम भाई? तोर हावे जी? नहीं हे। मोर तो एक एक कन भुरवा भुरवा मुचमुचावत हे भाई। ए! एती आ। आय? कतेक मुचमुचात हे रे? हाँ। नहीं हे तोरू। नहीं हे, पूरा ठुठू लेगा। हाँ, कइसे? हमर मेछा ल किहिस गा, हमन समझ नहीं पाए। भाई घनश्याम। ओए। मेछा के वजह से हमर दूनों भाई के अतका इंसल्ट। इतना इंसल्ट। अतका पब्लिक में। इतना पब्लिक में। एक काम कर, हैं? ऐसे कुछ चक्कर चला, हाँ। जेकर से ओकरो इंसल्ट होना चाहिए। काली हम थोथना देखा के काबिल मत रहा। ओकर डबल इंसल्ट होही भैया। तब मोला हाय लागे। ए, मोर पाछू पाछू जा। ए भाई। ए, का होगे गा? अउ सुनत हस वो? का होगे दाई? टूरी तोर पूछी नहीं हे वो। टूरी तोर पूछी नहीं हे, टूरी तोर पूछी नहीं हे वो, टूरी तोर पूछी नहीं हे, टूरी तोर पूछी नहीं हे वो, टूरी तोर पूछी नहीं हे। माँ। हाँ बेटा। चोकोबार खाबो वो। ए, मोर लइका आगे दाई, आंगनबाड़ी पढ़ के कहाथों तो ये दे कमरा था, कुत्ता नहीं तो। ए, घनश्याम। ओए। चोकोबार खाबे कोन पूछे भेजे हंव? टूरी के पूछी नहीं हे भैया। हाँ, बेटा। ओए। ये तो कइसे उल्टा पुल्टा गोठियाथस दाई? हैं? कते महिला मन के पूछी रहिथे, मैं मोर पूछी आ रही दाई? खेती आत हो। काय? एकदम जवान हस। एकदम सनान हस। एकदम आगी कस पंगा पंग बरत हे। फेर एके चीज के कमी हे। काय हे दाई? तोर पूछी भर नहीं। ये भगवान, तो कइसे गोठियाथस गा? हैं? कते माई लोगन के पूछी रहिथे दाई? हैं? बता तो भला। चल देखबे। दिखा तो। कहाँ हे, दिखा ना। ओ देख बइठे दीदी तेला। ये दाई। वो दीदी के गोदी में काय हवे? ए, नानचुन लइका धर के बइठे हवे। नानचक लइका धर के बइठे। हाँ। वो दीदी मन काय करथे? कइसे करथे भैया? मस्त हमर दीदी मन आघू आघू रेंगथे। हाँ। अउ लइका मन मस्त हमर दीदी मन के अचरा ला धरे रही। हाँ। अउ पाछू पाछू रेंगत रथे। आई। उही नान नान लइका मन ला हमर दीदी मन के पूछी हे केहेंव वो। ओहो। टूरी तोर पूछी नहीं हे वो, टूरी तोर पूछी नहीं हे, टूरी तोर पूछी नहीं हे वो, टूरी तोर पूछी नहीं हे, टूरी तोर पूछी नहीं हे वो, टूरी तोर पूछी नहीं हे। ये बात बता भाई, तोर एको झन लोग लइका हावे? ये दाई, मोर तो दू झन जवान जवान बेटी हावे दाई। ये? दादा। एकर दू झन जवान जवान बेटी? हो। बाप रे, तोर फिटनेस। ये दाई। वो हिसाब से अपन आप ला बने मेंटेन करके राखे हे। कइसे करबे भैया, राखे लागथे दाई, तन सुंदर तो मन सुंदर। ये भाई, का होगे गा? ये अतका रात के कहाँ जात हवस वो? मैं तो गणेश भगवान के दर्शन करे ला जात हंव दाई। गणेश भगवान के दर्शन करे ला जात हस? हाँ। हमन ओकर ददा के मुड़ में पानी उतोल जात हन। हमन शंकर भगवान के दर्शन करे ला जात हन। हाँ। ये आनंद भैया, हाँ, घनश्याम भाई। हमन एकरे संग चल देतेन का गा? जाबो? हाँ। वो का हे कि एकर मुख से भजन सुने के मन रहिथे। भजन घलक सुने। ए भाई, हाँ। हमर मन संग जाबे वो? चलो ना भैया, भगवान के दरबार तो सबके लिए खुला हे गा। ले चलबो? हाँ। ले चल। ओ सुनत हस भैया? कइसे? धोवा धोवा चाउर अउ फूल ला चढ़ाबो। ए, धोवा धोवा चाउर अउ फूल ला चढ़ाबो। धूप अगरबत्ती अउ ज्योति ला जलाबो। धूप अगरबत्ती अउ जल ला जलाबो। काय कहत, सुनत हस भैया? काय कहत हे? मन के मनौती ला मनाबो। जय हो, जय हो, जय हो। गणपति देवता ला मनाबो, चल जाबो भैया, दर्शन करे ला चल जाबो, चल जाबो। जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही तो वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहिली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।